नहा धो के कर दी पूजा। राम राम भाई थम सारया ने। भाई पूजा पाठ करके, लड्डू गोपाल का काम करके हम चाल पड़े दलिया घाल के, चून लेके। और फिर भाई हम दलिया गेरण जाया करा रोज। ये दलिया में घाल लिया चून, दो एक रोटी, थोड़ा दलिया। ये मैं लाडू के लेके जाया करूँ भाई, एक कुत्ती ब्याह री उड़ै राही में, उसती लाडू लेके जाया करूँ। और फिर इसके मैं लाडू गेर दिया थोड़ा, तो नू फोड़ लिया भाई, दलिया में मिलाऊंगी। और फिर भाई लेके अपने चल पड़ी मैं जल्दी ही, जल्दी चल पड़ी। तो राही में एक कुत्ता था, फिर पहले मैंने सोची कुत्ते तो मैंने बाहर न गेर दी रोटी, फिर मैं चल पड़ी। एक भाई, एक बहन और जाया कर मेरे साथ है, उसते भी लेके मैं चाल पड़ी। उसते मैं जाके रुक्का मारूंगी, ए ईसू, आजा जल्दी ही, आजा ए ईसू। वा जाई कोनी, उनने नाट दी कि भाई मैं कोनी जाऊँ। फिर मैं उल्टी बुलाण खातर आई, एक भाई और जाया करे, उस भाई ने बुलाण खातर उनके घर ना आगी। आगी फिर भाई वो चाल पड़या घाल के, हम दोनों चाल पड़े। चलदे चलदे भाई रहा साथ में, क्योंकि भाई मन्ने डर लाग्या करे, धुंध ज्यादा पड़ रही थी रास्ता में। उरे से घर बने हैं नए नए भाई, यो क्रेशर पड़या, आगे स्कूल की बस खड़ी है, और ये खड़ी स्कूल की बस। और ज्यादा धुंध पड़ रही थी भाई, कसूती धुंध पड़ रही थी, बहुत डर लग रहा भाई मन्ने। फिर मैंने सोची ना भाई, अकेली तो मैं जाऊँ कोनी, अकेली तो मन्ने डर लाग्या करे। तो इस मारी भाई ने साथ लेके गई थी। रोज मैं, रोज दलिया गेरण और मच्छिया ते चून डालण जाया करूँ। एक उड़ै परली साइड ने कुत्ती ब्याह री, उसते रोटी गेर के आवां, लाडू गेर के आवां। उड़ै बैठा था खागड़, खागड़ ते दे दी रोटी, दे के रोटी यहाँ ते चाल पड़ी। नाला नूला उस पर तो मारी डाक, चल पड़े भाई हम जल्दी जल्दी। अब पहुंच जावांगे हम माता पे, माता पे जाके हमने दलिया गेरांगे। पहले राम राम करांगे माता ने। राम राम भाई माता, माता रानी राम राम, जय जय माता दी, जय माता दी। भाई ये म्हारी माता है, एक तो बासोड़ा धुक्या करे या माता म्हारी, और एक पूड़े आली माता बोले हुआ, उसमें वा माता है। ये दोनों माता है, इन पर हम दलिया गेर के जाया करा रोज डेली। फिर मैंने गेर दिया दलिया, या चिड़िया आया करे, चिड़िया आवे, चिड़िया ती दाना गेर दिया, चिड़िया आवे, कोए आवे। और भाई रोटी कुत्ते खातर रोटी ल्या रहे हाँ, वो डाल्या करा कुत्ते ती, गेर के कुत्ते ती रोटी। हम चल पड़े जोहड़ की तरफ। चलो भाई, जोहड़ की तरफ चलेंगे। अब हम चलेंगे जोहड़ की तरफ, गेर के चून जल्दी जल्दी। भाई चल पड़े हम। और भाई आखिर लास्ट तक बने रहना, लास्ट में कुछ दिखाऊंगी बहुत अच्छा। लास्ट तक बने रहना, लास्ट में ना कुछ दिखाऊंगी अच्छा सा। आप और लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। और भाई आपने लास्ट तक वीडियो देखनी है। बहुत ज्यादा कोहरा पड़ रहा था, कुछ नहीं दिख रहा था, जोहड़ भी नहीं दिख रहा था। जिस टाइम जोहड़ पै जाया करा, वो जोहड़ भी नहीं दिख रहा था। कति पास पास तै थोड़ा थोड़ा पानी दिख रहा था बस। चून ले लिया हमने, चून गेरांगे। कति थोड़ा थोड़ा चून, भाई पानी नहीं दिख रहा था थोड़ा भी, ज्यादा धुंध पड़ रही थी ना, इस वजह ते जोहड़ भी नहीं दिख रहा। देखो भाई, जोहड़ कोनी दिख रहा, इतना ज्यादा कोहरा पड़ रहा है, इतनी ज्यादा धुंध पड़ रही है। देखो, बहुत सारी धुंध पड़ रही है भाई। फिर हम गेरण लागे चून दोनों भाण भाई, कुछ नहीं दिख रहा भाई, नहीं तो आपने मैं दिखाऊंगी। मच्छी भी आवे है चून लेण खातर कति, न्यू के न्यू दिख्या कर, पर भाई आज नहीं दिख रही, ज्यादा कोहरा पड़ रहा है इसकी मारी। तो भाई हम आड़े चून गेर के फिर आगे जावां। ज्यादा कोहरा पड़ रहा भाई, देख पानी कति नहीं दिख रहा। फिर हम चाल पड़े भाई, हम राही में खंभे आया करे जोहड़ के साइड साइड, हम खंभे गड़ रहे हैं, उन खंभे पे हम चून धरदे धरदे जाए। दिख रहे हैं आपने श्यामी ये खंभे छोटे से बड़े बड़े, तार लगा राखे हैं चौगरदे के जोहड़ के। फिर हम चून धरते जाया करा कौवे खातर रख दिया, हर एक पर रखते जाया करा। फिर भाई मैं वीडियो बनाने लग रही थी, तो फिर वीडियो बनाते बनाते ना धरया कोन जा था चून। देखो आराम आराम तै धीरे धीरे धरणा पड़े है, क्योंकि टूट ना रहा था ना एक हाथ तै, एक हाथ तै फोन ले री थी, तो एक हाथ तै टूट ना रहा था। भाई ये आगे थे, ये जाऊंगे भराई पे, इतनी सर्दी में भराई करने भाई, जो भराई के वो भट्ठा पट्ठा का काम करना होवे, उड़ै जाऊंगे ये भी भट्ठा का काम करने। भाई इतनी सर्दी में आप मान सको हो भाई, सर्दी में काम करना भाई आपने बेरा है, हो नहीं सकता इतना सर्दी में भाई। ये काम करने जावे हैं, ईंट आटा का काम होया करे जो भट्ठा पे, वो काम करने जावे हैं। फिर भाई मैं सारे खंभे पे धरती जाया करूँ, कति लास्ट तक चौगरदे ने नहीं, एक साइड ने रह जाया करे बस, एक साइड ने, एक साइड ने कोया खातर ना धर के जाया करूँ, और तो चौगरदे ने धर के जाया करूँ। फिर भाई ये पेड़ पाड़ म्हारे ग्राउंड में है, जो बच्चे खेलने जाया करे उड़ै है। या आगी म्हारी पुचपची, इसका नाम हमने पुचपची टेक राख्या है। या आगी आड़ै ब्यारी भाई, मन्ने इसते धर दी लाडू, लेके गई थी मैं इस खातर। आपने देखा था ना शुरू शुरू में, ये इसके बच्चे हैं। मैंने तो लाडू खुआ दिया, देखियो लाडू खाऊंगी। ये देखो, ये देखना, मैंने निकाल के पन्नी में तै ही खुआए हैं, देखियो, ये खाऊंगे, ये खा लिए। तो भाई, ये खा लिए, देखो, देखिए इसकी मम्मी कैसे करेगी, मैं इसको बच्चे ने उठा लूंगी जब, देखिए भाई, देखिए, माँ तो माँ होवे है। देखिए, मैं इसका बच्चा उठाऊंगी इधर ना, खा के ने इस ढाल करेगी जब मेरे बच्चे, माँ तो माँ हो भाई, ये बच्चा ने देखो, मैं कैसे खाने लग रही है। देखो, देखो, देखो कैसे खाने लग रही है, देखो, देखो, कि मैं बच्चे ने उतार दे, देख, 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 देखो, माँ तो माँ होती है, पर देखो भाई, देखना, अब स्टार्ट, देखो, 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 देख, मेरे टग्गी लगाओ है कि मेरे बच्चा नीचे तार दे, न्यू कह, देख, देख, न्यू कह, मेरे बच्चा नीचे तार दे। हम रोज रोटी डालण जाया करें इनने, या ब्यारी भाई उरे, या ब्याह तो भाई म्हारे घर दूर ब्याह गई थी, फिर भाई या पाड़िया कर दिया, हमने दूर छोड़ दी, फिर या रोज इस तरह रोटी डालण जाया करें। फिर भाई हम चल पड़े रास्ते में, फिर हम एक कीड़ी नाल आया करे, उड़े रोटी लेने जाया करे। ये आगे बच्चे निकल निकल के। भाई, म्हारे एक कीड़ी नाला होगा, उड़े हम कीड़ी नाल में बच्चे आते, कीड़ी नाल है, उसती गिर के जाया करे, यो रहा कीड़ी नाल भाई, इसती दलिया गिरने आया करा रोज डेली। याड़े कीड़ी नाल है, इब थोड़ी और आगे चाल के भी कीड़ी नाल है, यो रहा। और यो भी कीड़ी नाल है भाई, याड़े भी गिर के जाया करा हम रोज डेली, डेली गिर के जाया करा याड़े भी। और फिर ये खेत खात आ गए भाई चौगरदे ने, उरली साइड ने बिरसम बरसम होया करे, वो बो राखी है। देखो यार आलू उग रहे थे, मैंने आपने देख कर ऊपर के दिखाऊं, देखो आलू ही, आलू वो आपे पूरे हैं, किसी ने गेर दिए होंगे। फिर हम चल पड़े और एक कीड़ी नाल और आया करे, एक बड्डा उड़े और गिर के जाया करा। इब आओगा, चलो कीड़ी नाल ये गोसे पास राखे भाई किसी ने। हमारे रोज आया करा, जब देखा करा। एक कुर्सी है भाई, थक जा तो कुर्सी बैठ जाया करा थोड़ी बार खातर, पर उस दिन ना बैठा करा जिस दिन कोहरा हो भाई। फिर भाई हम चल पड़े गाइस, चलो गाइस हम चल पड़े। फिर गाइस इब आओगा वो कीड़ी नाल, हम घूमांगे इब आड़े तै नू। गाइस देखना, आप कीड़ी नाल दिखाऊंगी, देखियो। ये रहा गाइस, हम यहाँ पे भी डाल के जाया करा रोज डेली। हम चार या पांच कीड़ी नाला ते डाल के जाया करा, चार या पांच कीड़ी नाला ते दाना डाल के जाया करा रोज डेली। डेली का रूटीन है हमारा, हम डाल के जाते हैं हर रोज, हर रोज डाल के जाते हैं। बहुत बड़ा कीड़ी नाला है भाई यो। देखो गाइस, निकल रहे हैं, इतने कोहरे में भी मकोड़े निकल रहे हैं, चींटियां निकल रही हैं खाण के लिए, इसलिए। तो गाइस यार रोज कई कई है ना यार पन्नी गेर जा गाइस, दलिया गेर के जाओ ना यार पन्नी गेर जा गाइस। आड़े भी राही में से पत्थरे थे, गोबर पड़या था। चल पड़े, कोहरा ज्यादा हो रखा, धुंध आपने दिखण लाग रही है चौगरदे ने, ये तार लाग रहे हैं गाइस। तो गाइस, या देखो कुत्ता बैठा सर्दी में राख में, जो आवा की राख बोल्या करें ना उसमें ये कुम्हारां के आवे आगे भाई। तो गाइस, आपने मैं कुछ दिखाना चाहूँ थी वो लास्ट में, ये कुम्हारां के आवे हैं, जो एक कुम्हार जो घड़े चढ़ाया करे वो है। देख लिया यार, ये कातले हैं जो यहाँ पे दिखण लाग रहे हैं गाइस, ये दिखण लाग रहे हैं गाइस, कातले हैं। दो लेडीज चुगली करण लाग रही है परली कानी, मैंने ये भी कैप्चर कर ली कैमरे में। एक कुर्सी घल रही थी भाई, किसी ने बैठना हो तो भाई गाइस। आड़े भी एक छोटा सा कीड़ी नाला भाई, आड़े गाइस, आड़े भी गेर के जाया करां। एक कीड़ी नाला हो रहा होगा गाइस, फिर हम हमारे घर की तरफ चलेंगे। अब आएगा गाइस, देखते जाना आप। ये आ गया, ये आ गया गाइस, यहाँ पे डालते हैं हम कीड़ी नाला को। फिर गाइस हम चल पड़े घर कानी। गाइस, इब लास्ट में वाटर कूलर दिखाऊं, जो कुत्ता रोटी लेण खातर आ गया, जिसमें हम गेरिए भाई, क्योंकि डाल गया हम यहाँ पे। गाइस, वाटर कूलर और दिखाऊंगी म्हारा गाम का, म्हारा गाम का वाटर कूलर। चले गाइस, ये बच्चे, स्कूल के बच्चे खड़े थे गाइस, ये वाटर कूलर है गाइस, ये घर घुर बन रहे हैं गाइस, ये हम गाम में आ गए गाइस, हम जोहड़ उसमें घूमे गाइस। एक कुत्ती ना, बताइए कौन सी नस्ल की कुत्ती है? इस स्कूल में जो जाया वो कमेंट करना। जा और बताइए जी गाइस, या कौन सी कुत्ती है? हम चल पड़े अपने घर की तरफ। चलो गाइस, ये घर बन रहा था नया रास्ता में, तो गाइस हम चल पड़े। या रेहड़ी खड़ी थी कुम्हारां की, तो गाइस हम चल पड़े आगे। आगे लास्ट में वो कुछ एक और चीज और दिखाऊंगी गाइस, देखना लास्ट तक, लास्ट में और दिखाऊंगी गाइस। ये मोटे मोटे बेर लाग रहे हैं किसी का प्लाट में। तो गाइस आगे चलेंगे गाइस, तो आगे आगे चलते चलते और एक जो घोड़ा बोलते हैं वो दिखाऊंगी। एक यो गया नंदी महाराज, जो घोड़ा है, ये भैंस बैठी है। तो गाइस अब हम आ गए अपने घर की तरफ। ज्यादा कोहरा पड़ रहा था, हम आ गए हमारी गली में। गली में आए तो घर ना आ गए मैं। गाइस ये आथरे कुम्हार जो जिस पर घड़े टिक्या करे। गाइस मम्मी रोटी पोण लाग रही थी, तो गाइस बाजरे की रोटी पोऊं थी, अपना पै तो डट्या नहीं गया, आपन तो घाली रोटी, आपां तो चाल पड़े खाण खातर। फिर मैंने मम्मी बोली लड्डू गोपाल ने खुआ के आ, मैं लड्डू गोपाल ने खुआण गई। तो गाइस लड्डू गोपाल तै दी रोटी पहले भगवान जी तै, पहले हमारे घर है ना, पहले भगवान जी को भोग लगता है, फिर कोई और खाता है।